सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भेटायल कैम्ब्रिज एनर्जी रिसर्च एसोसिएशन वीक के वैश्विक ऊर्जा और पर्यावरण नेतृत्व पुरस्कार। भारत ओडिशा के बालेश्वर के चांदीपुर से कैलक एसएफडीआर मिसाइल के सफल परीक्षण। आसाम चुनाव लेल भाजपा 70 उम्मीदवार के लिस्ट जारी कर देलक। मुख्यमंत्री सर्बानंद सोनोवाल माजुली से लड़तन चुनाव। बिहार के पशुपालन एवं मत्स्य मंत्री मुकेश सहनी के जगह उनकर भाई संतोष सहनी मछुआरा सभे के बीच बांटलन वाहन। विधानसभा में होयल हंगामा। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन ई तो आश्चर्य के बात है। उन्हें मंत्री मुकेश सहनी कहलन कि अब ऐसा गलती आगे से न होए। 8 महीना में सोना 12,313 रुपया सस्ता हो गया। अभी सोना के भाव 43,847 रुपया प्रति 10 ग्राम है। लालू यादव के विलंब से रिपोर्ट देवे पर रिम्स के निदेशक हाई कोर्ट से मांगलन माफी। 8 मार्च महिला दिवस पर 1 लाख महिला सभे के लगावल जाए कोरोना के टीका। गोपालगंज खजुरबानी शराब कांड में 9 आदमी के फांसी और 4 गो महिला के उम्र कैद के सजाए भेटाए। साथे साथे अपर जिला कोर्ट 10-10 लाख रुपया के जुर्माना भी लगौलक। ई कांड में 19 गो आदमी के मौत हो गया। अपन देश भारत से 3 गुना है चीन के रक्षा बजट। बाकी उन्हें चीन के मुकाबले अमेरिका के 4 गुना है रक्षा बजट। आज पाकिस्तान में इमरान सरकार विश्वास मत के सामना करता। इजराइल के रक्षा मंत्री कहलन कि उनकर देश ईरानी ठिकाना पर हमला के अपन योजना बना रहा है। यूएनओ के एगो रिपोर्ट मुताबिक दुनिया भर के लोग हर साल 17% भोजन बर्बाद कर रहा है। चांद पर सफर लेल 3 लाख से बेसी आवेदन अबले आ चुकल है। आमस थाना में 10 लाख रुपया के अफीम के साथे 2 गो धंधेबाज के गिरफ्तार करल गए। कोच के उतरेन पंचायत के मुरार बिघा बधार में 2 गो नाबालिग प्रेमी प्रेमिका के करवावल गए बियाह। बोध गया में फोटोग्राफी के हुनर सीख रहलन है युवा। 3 दिवसीय कार्यशाला के उद्घाटन कैलन गया के एमपी विजय मांझी। गया जिला में पिछला 8 दिन से एको गो कोरोना के मरीज न भेटैलन है। अब कुछ खेल के समाचार। भारत और इंग्लैंड के बीच खेले जाए वाला चौथा टेस्ट मैच में भारतीय विकेटकीपर ऋषभ पंत बनौलन शतक। उन्हें वाशिंगटन बनौलन 60 रन। भारत के भेटायल पहलका पारी में 89 रन के बढ़त। सरिता मोर कुश्ती प्रतियोगिता के 57 किलोग्राम के फाइनल में पहुंच के पदक पत्ता पक्का कर लेलन। T20 में उन्हें ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के हरा के 2-2 के बराबरी कर लेलक है। सेमीफाइनल में हार गेलन मैरी कॉम, उनका भेटायल कांस्य पदक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में दिन में तो गर्मी है, बाकी रात के अभियो ठंडा है। ये ठंडा और गर्मी से बचथिन। चली चलित अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।